বন্ধু, হঠাৎ করে অর্থের প্রয়োজন হলে আজই শ্রবণ করুন মহালক্ষ্মীর এই সিদ্ধ মন্ত্রটি। সুখ ও সমৃদ্ধির অভাব কখনোই হবে না, একই সাথে পূরণ হবে আপনার মনোকামনাগুলিও। নমস্কার দর্শক বন্ধু, অর্থের প্রয়োজন আমাদের সকলেরই, আর সেই কারণে আমরা সকলেই প্রচুর পরিশ্রম করে থাকি, কারণ অর্থ ছাড়া আমাদের এক পাও চলে না। কিন্তু কার্যক্ষেত্রে বা বলা যেতে পারে প্রয়োজনের সময় সেই অর্থ যদি না পাওয়া যায়, তাহলে যে কোনো কাজের উদ্দেশ্যটাই পণ্ড হয়ে যায়। অর্থাৎ অর্থ এলো, কিন্তু প্রয়োজনে সেই অর্থ হাতে পাওয়া গেল না। দেখা গেল অন্য অপ্রয়োজনীয় কাজে সেই অর্থ খরচ হয়ে গেছে। তাই অর্থের প্রবাহকে ধরে রাখতে বা অর্থ উপায়ের ভিন্ন ভিন্ন পথ পেতে আজ বৃহস্পতিবারই মা লক্ষ্মীর আরাধনার দিনে অথবা সন্ধেবেলা যে কোনো সময় মহালক্ষ্মীর এই সিদ্ধ মন্ত্রটি শুধুমাত্র 108 বার ভক্তি ভরে শ্রবণ করুন। দেখবেন এই মন্ত্র শুধু শ্রবণেই সংসারে অর্থের অভাব কখনোই হবে না, এমনকি অর্থ উপার্জনের ভিন্ন ভিন্ন রাস্তাও তৈরি হবে আপনার সামনে। অর্থাৎ যখনই প্রয়োজন পড়বে তখনই অর্থেরও জোগাড় হয়ে যাবে মহালক্ষ্মীর আশীর্বাদে। সংসারে সুখ ও সমৃদ্ধিতে ভরে উঠবে। তাহলে আসুন বন্ধু, আমরা এবার শ্রবণ করি মহালক্ষ্মীর সেই সিদ্ধ মন্ত্রটি। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম শ্রীম লক্ষ্মীরাগচ্ছাগচ্ছ মম মন্দিরে তিষ্ঠ তিষ্ঠ স্বাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম শ্রীম লক্ষ্মীরাগচ্ছাগচ্ছ মম মন্দিরে তিষ্ঠ তিষ্ঠ স্বাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম শ্রীম লক্ষ্মীরাগচ্ছাগচ্ছ মম মন্দিরে তিষ্ঠ তিষ্ঠ স্বাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম শ্রীম লক্ষ্মীরাগচ্ছাগচ্ছ মম মন্দিরে তিষ্ঠ তিষ্ঠ স্বাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম শ্রীম লক্ষ্মীরাগচ্ছাগচ্ছ মম মন্দিরে তিষ্ঠ তিষ্ঠ স্বাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম শ্রীম লক্ষ্মীরাগচ্ছাগচ্ছ মম মন্দিরে তিষ্ঠ তিষ্ঠ স্বাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম শ্রীম লক্ষ্মীরাগচ্ছাগচ্ছ মম মন্দিরে তিষ্ঠ তিষ্ঠ স্বাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম শ্রীম লক্ষ্মীরাগচ্ছাগচ্ছ মম মন্দিরে তিষ্ঠ তিষ্ঠ স্বাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম শ্রীম লক্ষ্মীরাগচ্ছাগচ্ছ মম মন্দিরে তিষ্ঠ তিষ্ঠ স্বাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম শ্রীম লক্ষ্মীরাগচ্ছাগচ্ছ মম মন্দিরে তিষ্ঠ তিষ্ঠ স্বাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম শ্রীম লক্ষ্মীরাগচ্ছাগচ্ছ মম মন্দিরে তিষ্ঠ তিষ্ঠ স্বাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম শ্রীম লক্ষ্মীরাগচ্ছাগচ্ছ মম মন্দিরে তিষ্ঠ তিষ্ঠ স্বাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম শ্রীম লক্ষ্মীরাগচ্ছাগচ্ছ মম মন্দিরে তিষ্ঠ তিষ্ঠ স্বাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম শ্রীম লক্ষ্মীরাগচ্ছাগচ্ছ মম মন্দিরে তিষ্ঠ তিষ্ঠ স্বাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম শ্রীম লক্ষ্মীরাগচ্ছাগচ্ছ মম মন্দিরে তিষ্ঠ তিষ্ঠ স্বাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম শ্রীম লক্ষ্মীরাগচ্ছাগচ্ছ মম মন্দিরে তিষ্ঠ তিষ্ঠ স্বাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম শ্রীম লক্ষ্মীরাগচ্ছাগচ্ছ মম মন্দিরে তিষ্ঠ তিষ্ঠ স্বাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম শ্রীম লক্ষ্মীরাগচ্ছাগচ্ছ মম মন্দিরে তিষ্ঠ তিষ্ঠ স্বাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম শ্রীম লক্ষ্মীরাগচ্ছাগচ্ছ মম মন্দিরে তিষ্ঠ তিষ্ঠ স্বাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম শ্রীম লক্ষ্মীরাগচ্ছাগচ্ছ মম মন্দিরে তিষ্ঠ তিষ্ঠ স্বাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম শ্রীম লক্ষ্মীরাগচ্ছাগচ্ছ মম মন্দিরে তিষ্ঠ তিষ্ঠ স্বাহা।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छागच्छ मम मन्दिरे तिष्ठ तिष्ठ स्वाहा।